जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हूं संतोषी, स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। तो संगवारी हो, पितर बिदा के दिन के वीडियो हरे ये हा। तो ओ दिनन हमन बनाने वाला रहेन बड़ा अउ चीला। चीला मतलब मालपुआ होथे संगवारी हो, तो वही जेन हे बनाथन, काबर कि हमर पितर मन ला जेन हे यही कुछ हमन ह खिलाथन, है ना। तो देखो, बढ़िया से जेन हवय, दार ला मस्त से ओला धो के अउ धो के जेन हे पीस के ये जगह बनाथे माँ ह बड़ा। बड़ा, गरमे गरम बड़ा बहुत ही स्वादिष्ट लगथे संगवारी हो, आप सब जानत हव। अउ खास तौर पे चूल्हा म जब बनथे ना बड़ा मन ह, तो बहुत ही बेहतरीन अउ स्वादिष्ट लगथे। तो आज चूल्हा म जेन हेवय पहली बार बनात हवन, मतलब बरसात भर तो आंगन में चूल्हा जले नइ हे, अउ किचन म जेन हवय ना अभी नइ बनात हवन। अउ देखव, लीप के तो रखे हन, लेकिन धुआं निकलत हवय, मतलब बहुत टाइम लग जथे, है ना। तो बनाते जाथे दादी ह, अउ नाती मन ह जेन हे खाते जाथे। ये हो रिस हवय वो दिन, काबर के पड़े रिसे संडे। तो संडे के दिन हो रिसे बे पितर बिदा संगवारी हो, तो बढ़िया गरमा गरम जेन हे लइका मन ह बड़ा ला खाते जाथे, एती बर बनते जाथे, है ना। तो लगभग 1 किलो के करीब जेन हवय घर म बड़ा जेन हे बनाथे, अउ उतने कन ही बनाबे तभी अच्छा से होथे संगवारी हो, काबर कि चार ठक अगर बच जथे ना, तो परिवार म भी देल पड़थे, कोई आ जथे तभो देल पड़थे। तो देखो, अउ धूप जेन हे बढ़िया से हवय, एखर कारण जेन हे आंगन म जेन चीला अउ बड़ा जेन हे माँ ह बनाथे। एती बर मैं ह बुता काम कर लिए हव, बुता काम करके जेन हे अपन रोज के रूटीन के अनुसार मैं ह ए जगह करत हव पूजा पाठ। वैसे सुबह सुबह मैं 6 बजे से जेन हे काम करके अउ 7 बजे जेन हवय मैं ह नाश्ता बना के, रोटी बना के मैं अपन फील्ड में चल दे रही हव। फील्ड से जैसे आए हव, मतलब पंचायत के काम होवत हे संगवारी हो, ओला देखे के बाद मैं आए हव ना, तो जैसे शमशान घाट हवय तो मैं बिहन्ना नहा के नइ गे हव, काबर कि आथन तब फिर से नहाय ल मोला पड़त रहिसे 2-3 दिन तक। एखर से अच्छा हे कि बिना नहाए जाओ अउ आके नहाओ, फिर पूजा पाठ करो, ऐसे करके। तो बढ़िया से जेन हवय मैं ह काम ला भी अपन देख के आगे, अउ एदे मोर पूजा पाठ भी होवत हे, है ना। तो माँ ह बना डरिस बड़ा ला, अब बनाथे चीला ला, मतलब मालपुआ बोलथे यही ला संगवारी हो, अउ बहुत ही अच्छा लगथे शक्कर में जेन हे बनात हेवय, है ना। धूप ज़्यादा हो गे रिहिस हवय, लगभग 11 बजत रिहिस हवय, काबर कि बहुत ज़्यादा अकन बनाबे ना, 1 किलो के बड़ा बहुत ज़्यादा होथे संगवारी हो, अउ लगभग 1-1.5 किलो के जेन हे चीला भी बनत हवय। तो एक चुरकी तो बनना ही बनना रहिथे, है ना, आज के दिन सबके घर में। अउ कोन कोन मन ह संडे के दिन पितर बिदा करे ह बताहव। वैसे तो हमन ह बस खाए बर बनाथन, है ना, अउ एक दिन बनाथन, काबर कि समय तो नइ मिलय, लेकिन पितर मन ला मानबे ना, तो जेन दिन आथे तेन दिन तक जेन हे बनाते रहिथन। तो देखो, बड़ा बन गे, चीला बनत हे एदे, अउ एती बर लइका मन ह खात भी हवय। तो चीला बड़ा जेन हवय, बढ़िया से जेन हे बना ली संगवारी हो, शक्कर में बने हे। तो चलो, हमन ह निकाल लेथन अउ निकाल के जेन हे खा लेथन, है ना। तो आओ आप मन भी बड़ा अउ चीला खाए ला हमार घर संगवारी हो। अउ बताहव कइसे लगिस हे कमेंट करके। जो भी भाई बहनी नवा चैनल में हा, जरूर सब्सक्राइब कर। तो आप मन से मिलहूँ संगवारी हो सीधा शाम के समय। त संगवारी हो, अभी हो गए हवय शाम कन के बेरा, लगभग 5:30 जेन हे बज चुके हवय। अउ सुबह जेन हवय ना, पितर बिदा के कार्यक्रम रहिस हे सबके घर में। 15 दिन तक जेन हवय पितर मन हमर घर में रहिस हे संगवारी हो, बहुत ही खुशी लगत रहिस हे। लेकिन अभी जात हे ना, तो बहुत ज़्यादा दुख लगत हे। वैसे तो हमन ह पितर ला जेन हे हमर गया जी में श्राद्ध करे दादी दादा, लेकिन ओखर नाम से मैं प्रतिदिन जेन हवय दुआरी में चौक पूरत रहे हव, उनकर नाम से जेन हे पुष्प अर्पित करत रहे हव, उनकर नाम से जेन हे भोजन देवत रहे हव, मोला बहुत खुशी लगत रहिस हवय। अउ वैसे लास्ट के जो रोटी होथे संगवारी हो, पितर मन के लिए ही जेन रखना चाही, तो ओखर लिए जेन हे मैं खिलाथव पिलाथव भी। तो संगवारी हो, आज जेन हे हो गए पितर बिदा। हमर पितर मन हा जैसे आ रहिस हे वैसे जेन हे चल दिस, है ना। तो कौन कौन मन हा बरा चीला बना रहे हो, वैसे तो कई समाज के मन हा 14 दिन म जेन हे पितर बिदा ला कर देथे, लेकिन हमर समाज के मन हा संगवारी हो 15 दिन म जेन हवय पितर बिदा ला जेन हे करथे। तो आज हो गए हमर मन के पितर मन के विदाई, अउ कल से हमर माता रानी के हो जाए स्थापना, मतलब नवरात्रि जेन हवय, है ना, नवरात्रि जेन हवय आ गए हवय। तो भी शाम के समय जेन हे ना, मैं पूरा कंप्लीट पूजा पाठ के सामग्री, मतलब घर के काम बुता ला जेन हे निपटा के साफ सफाई ले जेन हे कंप्लीट कर लियो संगवारी हो। कल से जेन हे मोर माता रानी के आराधना हुई, हमेशा मतलब 12 महीना जेन हे सेवा म जेन हे मैं लगे रहिथव। किसी न किसी देवी देवता, वैसे तो हर देवी देवता के पूजा करथन, लेकिन व्रत त्योहार जेन हे हमेशा हमर हिंदू समाज म आते रहिथे, तो सब झन जानथव, करते रहिथव, है ना। वइसन ही मैं हा करते रहिथौं, काबर कि मोर मन ला बहुत शांति मिलथे अउ बहुत ज़्यादा हिम्मत मिलथे। काबर कि जीवन में बहुत चीज़ के मैं अनुभव जेन हवय पाए हौं संगवारी हो, जहाँ मोला ज़रूरत हमेशा परिवार के मिलना चाही, ससुरार के, मइके के, वो जगह में अगर मोला नहीं मिला ना, तो सबसे बड़े सहारा जेन हे मोला परमात्मा के मिले हवय। ओखरे जेन कृपा हे, एखर कारण जेन हे मैं अपन जीवन ला ओखर लिए समय देथौं अउ करथौं भी। मोला बहुत सारा प्रेरणा जेन हे मिलिस हवय। अउ भक्ति करबे संगवारी हो तो बिल्कुल मिलथे, है ना। तो हमेशा कोई काम जेन हवय कठिन नहीं होवय, जब परमात्मा साथ रहिथे संगवारी हो तो मेहनत जेन हे करते रहना चाहिए, है ना। तब आज जेन हे पितर मन के बिदाई हो गए। अउ एक बहिनी जेन हे मोला कमेंट करथे बार बार के, "दीदी तोर यूट्यूब के पैसा आइसे के नहीं आइसे, कमाई होथे के नहीं होवय?" ये पूछथे मोला बार बार। तो मैं बहुत बड़े यूट्यूबर नहीं हौं बहिनी, बस अपन जेन हवय ना, मैं जो वीडियो बनाए हौं ना, एखर बारे में भी मैं नहीं जानत रही हौं। मोला कोई सपोर्ट कहीं से भी मोला नहीं मिले हे, ना ही मैं किसी से सपोर्ट मांगे हौं। बहुत बड़े बड़े यूट्यूबर मन हवय, तेला मैं जानथौं, ओखर घर कुरिया पहचानथौं, फिर भी मैं सपोर्ट नहीं मांगौं। मांगथौं तो सिर्फ अपन परमात्मा से। काबर मोला जब देही ना, तब वही देही। अउ अपन जो पहचान मैं बनाना चाहथौं, वो खुद के दम पे बनाना चाहथौं। काबर कि वो यूट्यूबर मन से जेन हे ना, मैं बेहतर काम करे हवौं, मोला अनुभव हवय। उन तो बस डेली व्लॉग जो हे कुछ डालते रहिथे, लेकिन मैं जो फील्ड में काम करथौं ना, मोला पता है कि मैं कितना मेहनत करे हौं। तो मैं अगर ये सब काम कर सकथौं, तो का अपन पहचान नहीं बना सकथौं? बना सकथौं संगवारी हो। अउ कल तो मैं मीटिंग में जात रही हूँ, तो गोलू अउ नानू हा बाइक से जात रहिसे मोरे घर के तीर से, देखिस तो हंसत रहिसे। गोलू भाई जानथे मोला, अउ कई बार बस में भी मोला देखथौं, पहुँचाए हौं। ओखर बाबूजी ला तो हमेशा मैं बैंक में जरहागांव के पहुँचाथौं, लेकिन फिर भी मैं आज तक जो है एक वीडियो बना के पोस्ट नहीं करे हौं। सोच सकथव आप मन हा। अउ काबर कि जो मैं पहचान बनाना चाहत हौं ना, खुद के दम पर, अगर मोर वीडियो ल देखने वाला इंटरेस्ट लेके देखही ना, तो जरूर क्लिक करके देखही। लेकिन हमन दूसर के जो गॉडफादर जो होथे नहीं, वइसना बनाने वाला टाइप, जैसे बॉलीवुड हे, छॉलीवुड हे, सब जन जानथव, हॉलीवुड हे, तो जेखर ये सब समझथव आप मन हा, वैसन तरीका से मैं ह नहीं हौं। मैं जो करना चाहत हौं, मैं अपन मन के संतुष्टि के लिए ही करत हौं। मोला बहुत बड़ी खुशी मिले हे, बहुत ज़्यादा खुशी मिले हे। अउ एमा आके मोला का का मिले हे, वो सब आप ला बताहूँ। अउ हर बहिनी ला जेन हे मैं मोटिवेशन दे हौं, मोर वीडियो ला देख के हर बहिनी मन ह सोचथे, है ना, आप भी कर सकथव बहिनी हो। मैं आप सब ला जेन हे मैं ह जरूर बताहूँ, कैसे सफलता आप मन भी पा सकथव, काबर कि मैं बहुत ज़्यादा परेशानी से घिरे हुए एक महिला हौं, जो इतना ज़्यादा मोला शौक हर चीज़ के रहत रहिस ना, वो शौक मैं अपन आज खुद के दम पे कर सकथौं। तो यही बात रहिसे। तो चलो, आज की वीडियो यहीं तक संगवारी हो। जो भी भाई बहिनी नवा चैनल में मोर आथव ना, प्लीज़ चैनल ला सब्सक्राइब करके, लाइक करके, शेयर करे करो। वैसे तो बहुत सारा मोर पास टॉपिक हे बताए बर, आगे आगे बताहूँ। जैसे आप मन देखे हो गोफेलाल गेंदले के बारे में, जो मैं जानत रही हूँ, बहुत ज़्यादा वायरल होइस हवय मोर वीडियो मन ह। आप मन सब सपोर्ट दे हो, प्यार दे हो, और मैं नहीं चाहत हूँ कि एला आगे बढ़ाऊँ करके, नहीं तो आज मैं बहुत ज़्यादा मोर सब्सक्राइबर व्यूज़ जेन हे बढ़ जाते। लेकिन किसी की ज़िंदगी में दखल अंदाजी करके जो है मैं ह आगे बढ़ना नहीं चाहूँ। बढ़ना चाहत हूँ तो खुद के दम पे ही बढ़ना चाहत हूँ, यही मोर सिद्धांत है, है ना। तो चलो संगवारी हो, एक अच्छा सी वीडियो के साथ मिलबो, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत माता।